नमस्कार, मैं चंदन दीप चुपचाप चैनल से। कल ससुराल फिल्म का सेट लगा हुआ था, बहुत सारे लोग बाराती के रूप में आए हुए थे। उसी बारातियों के बीच कुछ लोग सही की शादी हो रही है सोच के उस बारात में घुस गए और बहुत सारे खाने खाए, तिवरा दाल खाए, चिकन खाए, दारू वारू पिए, जिस कारण से एक व्यक्ति की मौत हो गई है। सुनाई में आया कि इस व्यक्ति की मौत पोकर्री से हुई है और ये पता करने के लिए उनके खास फ्रेंड हैं जो हमारे साथ जुड़े हुए हैं और उनसे हम पता करते हैं कि उनकी मौत होने का कारण क्या है। आइए। हेलो, नमस्कार। नमस्कार। यहाँ देख के बोलिए कि आपका नाम? मोर नाम टमारू। आपके जो मित्र थे उनका नाम क्या था? ओकर नाम रहिस समारू। हाँ, तो उनका मौत का कारण बताइए मुझे, वो क्यों मरे, क्या हो गया था? अरे, अब्बड़ दुख के बात है भैया। हमन ए काय ससुराल वाला पिक्चर म जी, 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 जी। ओ शूटिंग होत रहिस हे। जी। हम नहीं जानत रहेन। अब अब्बड़ झन भीड़ रहिस, त अब सोचेन भात साग मन परे रहिस हे, हाँ। त सही बिहाव ए कहिके। क्या चिकन इकन भी बना था? ना, हाँ, बोकरा रहिस हे। अच्छा। हाँ, कुकरी ओ रहिस काय? हाँ। कुकरी के पीस, हाँ, बड़े बड़े दादा। पहली बार देखेन, माँ कसम ठगत नइ हन। दारू, तिवरा भाजी, तिवरा दार, कुकरी, ये सब रहिस हे भाई। ओकर बाद में अउ का कहिथा? आएन, अउ गपागप, गपागप खवाइस करेन जता। दारू वारू पिए थे आप लोग? दारू, हम अंग्रेजी के रहिस, अतका बड़े का कहिथे? अंग्रेजी, अंग्रेजी, हाँ, अंग्रेजी रहिस हे। जी, जी। गोवा पिए थे लोग, हाँ, हाँ, ठीक। हाँ, वो गोवा, मुरवा, हाँ, जो भी होय, हाँ, गोवा, हाँ। त वही रहिस हे। हाँ, हाँ। त अब आएन, अउ ना, पहली तो पी लेन मस्त, ओकर बाद में सबो ल खाएन, खाएन। अब खात तो गिस, ओकर बाद में खाए के बाद में बिहाव में बढ़िया बिदगरी विदगरी करेन, अउ घर चल देहेन। अब रथिया ओला धर दिस पोकर्री। अब बेचारा एक बार गिस, दू बार गिस, तीसरा बार गिस। अब जात जात में ओला पता नहीं का होइस त मोला लागथे ओहा वो गोटा वाला कुकरी ल खाए रहिस हे। दोस्तों, इनकी बातें सुन के समझ में आ रहा है कि वो जो चिकन खाए थे, उस चिकन की हड्डी बहुत बड़ी-बड़ी थी और वो हड्डी बार-बार पोकर्री की वजह से वो हड्डी सही जगह में जाके अटक गई और अटकने की वजह से वो अपने पेट दर्द को बर्दाश्त नहीं कर पा रहे थे और उस दर्द के कारण उनकी मौत हुई। आइए उस हड्डी को ढूंढते हैं, कहाँ पर हड्डी, आइए। इसमें हड्डी खोजना पड़ेगा। देखिए, यही है वो जगह, यहाँ पर हड्डी मिल सकती है आपको। हाँ, ये हड्डी मिल गई हमें। देखिए, यही वो कारण है उसकी मौत का। तो आप सबसे गुजारिश है कि चिकन जब भी खाएं तो चिकन के पीस छोटे-छोटे कटाएं, नहीं तो उसकी हड्डी अटक जाएगी तो आपकी मौत भी हो सकती है। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। मैं चंदन दीप चुपचाप चैनल से, मेरे साथ कैमरामैन, पता नहीं उनका नाम याद नहीं है मेरे। दोस्तों, अगर आप लोगों ने हमारे इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो अभी सब्सक्राइब कीजिए और हाँ, नोटिफिकेशन के इस बेल आइकॉन यानी घंटी पे जरूर क्लिक कीजिएगा ताकि देख सके आप हमारे वीडियोस को सबसे पहले। करण खान, छॉलीवुड स्टार।